ले बेटा, तेरी माँ ने। खुश रहिए। खामखां ए घणा खर्चा कर द्यो थम, इतने थोड़ी ना होया करै। घणे कोनी बेटा, 1100 है। साहब, थम भी नाटो ए कोनी, ऊपरला ऊपरला मन तै नाटो हो, नुए ब्याह में करो थे। के करां, हमारी तो माँ है, अर माँ जो मान सम्मान कर दे, वो के नाट्या जाया करै। छोरे, रुक जाओगा, बड्डा है इस घर का, तेरी भी मजाक करण की आदत जावै कोनी। न्यू है माँ, साली सुली तो सै कोनी घर नै, ये किमें बोलदी कोन्या, बटेऊ सुक्का घालणा आच्छा कोनी होंदा। तो कोई बात कोनी, न्यू मजाक चाल्या करै। तो कोई ना, तै धर ले ये। ले बेटी, तू भी कर दे टिक्का। मन्नै जरूरत कोनी इनके टिक्का करण की, इसे दादी पै करवा ले, जब सब क्याहें में इन्हां आगै राखण लाग रही। हाँ, तेरा दिमाग चाल रहा है के? बटेऊ आ रहा है घर में, कम तै कम छोरी नै तो जा लेण दे, फेर लड़ लिए। क्यूँ लड़ ल्यूँ पाछै? इस बटेऊ नै भी तो बेरा लागणा चाहिए थारे चलतरां का। दूसरे दिन ही छोरी नै भेज दे मुंह उठा के, शर्म तो आती कोनी। सोनू, के बात है? ये भी मजाक करेंगे, अर वो भी इतना सीरियस हो गए। मन्नै मजाक करण की आदत कोनी। अपणी लुगाई नै आड़ै भेजो ना तो या शिक्षा दिया करो इन्नै, अक इकी माँ के मरे पाछै दोनों भाभी काम आवैंगी। इस बड्डी बड्डी तै काम ना चालै, सारी चौधर दे दी इसके हाथ में। भाभी, मन्नै तो दोनों भाभी बराबर हो, मन्नै तो कदे फर्क कोनी समझ्या। तू रहण दे, बेरा मन्नै जिसी बराबर है। अपणे ससुराड़ तै आते बाजार में भाज ली तू इसनै गेल लेके, मेरे तै एक बार भी पूछी थमनै? हाँ। ना कह दी मैं इसकै गेल बिकगी, जब तू कह दिया मैं तेरे गेल चाल पड़ती। सारा बेरा मन्नै, ब्योंत के हिसाब तै चालै तू, तन्नै बेरा है, मैं तो किमें द्यूं कोन्या तन्नै, या ले ले के हांडेगी तन्नै बाजारां में। शर्म करेगी कुछ, हैं? फेर तेरे तै बड्डी आ रही है, बड्डी नै लेके जाऊंगी। फेर बड्डी नै बिठा ले सर पे, जरूरी था छोटा ब्याहणा? क्यां तै इतनी बोलण लाग रही, चुप हो जा नै। मैं तो नुए बोलूंगी, जब थारै शर्म कोनी ना तो मेरै भी कोनी। भाभी, डट जा थोड़ी सी देर, जा लेण दे छोरी नै। जा लेण दे छोरी नै। अड़ै आए के करण करै तेरी छोरी? तू ना जांदी के अपणे पीहर में? तेरे मरे पाछै देखूंगी किसकै बड़ लेगी या, काट ले इतने चक्कर। वो तो दिखै हैं तेरे लक्षण, पूत के पां पालणे में दिख जा करै। जिसकै सिर पै माँ का हाथ ना हो ना, उसनै के बेरा देण लेण का। सही कह माँ, लेणा देणा तो सीख्या कोनी, बस जबान चलाणी सीखी है। रुक जाओगे के? या तो होए रही है इसी, थम भी इसकै गेल्या इसे होगे। माँ, तू इन्हें भीतर ले जा। ओ ले भीतर नै। भीतर भेजे तै के थारी सच्चाई लुक जागी? थारा भी तो बेरा लागणा चाहिए। अर थम तो बोलो ए मतना, सारा बेरा बड्डे होण के कितने फर्ज निभा रहे हो थम। रै जेठ लाग गयो, भाई कोनी लागदा के स्यामी होकै बोलण लाग रही है। फेर जेठ लागे तो थमनै राख राखी है इतनी शर्म। अर थमनै पहलां ना बेरा था मेरै माँ कोनी, क्यूँ ल्याए थे फेर ब्याह के? हमने तो न्यू सोची थी, बिन माँ की बेटी है, अर मन्नै माँ समझेगी तो वो प्यार मैं भी दूंगी, लेकिन तेरे लायक कोनी वो। इब ना सोचते या बात, या बात इब कोनी तेरे दिमाग में, दोनों बहुआं नै बराबर राख्या करै। ये कचर कचर जबान तो चलावै ना, तेरा जेठ है किमे ओल्ला पल्ला कर ले, ठीक है, अर नी भीतर नै हो ले। हो रे ओल्ले पल्ले। स्याणी, कई देर होगी, और बेइज्जती कराओगी के? हैं? किमे और सुणना रह गया हो तो। शर्म रह रही होगी ना, तो आगै आवै ना गी आड़ै। चाल, आगै नै हो ले। ए ममता, बुरा ना मानिए उसकी बात का, ठीक है? थोड़ी मुंह ठाडी सी है बेटी, अर सुथरी ढाल जा, हैं? अरे तो तेरी माँ बैठी, इतना टेंशन लेने की जरूरत ना है, तेरा बड़ा भाई भी है। भाभी, कोई बात ना, माँ नै दे दी बतेरे। बिठा दे, बैग ले ले सुन। कोई बात कोनी। बेरा रोंदी गई है छोरी। आगे के बटेऊ आण देगा उसनै? माँ। हाँ भाई। के बोलण लाग रही है एकली बैठी बैठी? किम्मे नी बोलदी, पी ले पाणी, बता दूंगी तन्नै भी के बोलण लाग रही हूँ। तो बता दे, के बात हुई है के किमे? बात के हो थी भाई, जिस दिन तै तेरा बाबू गया है ना, उस दिन तै मन्नै नू लागै है कि मैं अकेली रहगी। ना तो कदे तम दोनू भाई मेरे तै धोरै बैठ के बतलांदे, मन्नै फर्क करया है के दोनू भाइयां में? माँ, किमे बात हुई है, वा बता दे नै, गोल गोल घुमाण लाग रही है। किसने के कह दिया, बता दे नै, के पड़ोसी ने किमे कह दिया? किसने के कह दिया? वा रही है छोटनी घर में, हैं? इतना उधम सा रहा है उसनै छोरी जांदे होणी, वा रे रे माटी करी है, रोंदी गई है छोरी। ममता रोंदी गई है? माँ, बात क्या हुई है? साफ साफ बात बता दे नै तू। बात की भी कसर रह रही है? उस बटेऊ आगै नू बोली, तीसरे दिन आजे है। के बात? इसा तो तेरा बाबू छोड़ के जा रहा कि सारी उम्र दे सकूं उसनै मैं? मैं बैठी हूं ना, नुए तो छोरी नै बुलाऊंगी अर नुए देऊंगी जो मेरा जी करेगा। तो इस घर की छोरी है, जी करेगा के आओगी वा तो, जोड़ पर जी करे जब आओ, उसका घर है। अर काल नै तो वा के बेरा के कह देगी, पर ये घर में बड़दे बड़ के रहे ढूंढ में, मन्नै न्यू बता दो ना तम साफ साफ। आगै पाछै पंगा हो गया, उसनै या कह दी, काल तो वा नू कह देगी, सारे घर में तै लेकर जाओ, लेकर जावांगे हम। मेरे तै के बूझे भाई, अगली नै बूझ। तन्नै ठीक पूछूं, माँ घर की बड्डी है, जब काल नै किमे हाथ उठा दिया ना, फेर आगे अड़ेगी तू अक छोरे, के करण लाग रहा है यो। अर मर तो मेरी आएगी माँ चौगरदे तै, घरां बड़ूं ना, ये पंगे सुणने मिले हैं मन्नै, मैं के करूं फेर, न्यू बता। तेरी मर कुकर आगी, मेरी आगी मर तो। घर में बड्डी बहू भी आ रही होगी, कीड़ी तक का खुड़का कोनी, तड़के लागे है काम, सांझ हो जावे है, अर तेरी बहू बेड पे ही पड़ी रहे है। तो फेर मैं के करूं? मन्नै कही थी के? लव मैरिज कर रहा हूं मैं, देख के ल्याया था मन्नै, करया था पड़ता। जब तक ना बेटा लाग जा, चल ठीक सै, चला लोगे काम, न्यू चला करे। क्यां तै, बड्डे नै कौन सी लव मैरिज करी थी? तो मेरा खोट तो बता दे इसमें, मैं के करूं? मेरे स्यामी वा कान भी नहीं मारदी, मेरे बाहर लिकड़दे बेरा ना के पंख जाम ज्या है। पर तो उसके पहला ही तो लिकड़ रहे थे, अर किसे छोटे बड्डे की वा शर्म करदी नी, जेठ तै वा पल्ला ओल्हा करदी नी, बता के करां उसका? तो मैं करूं के ओल्हा पड़दा? अर भाई के स्यामी बोली है? हाँ। देही तुड़वा के मानेगी या, ठीक सै, फेर शांति हो जाएगी तेरे भी, ढूंढ में भी, सबके, फेर बताऊंगा। मेरे तो उए हो रही है। तो मन्नै क्यों बताया करो फेर? आगे पाछे तमनै न्यू भी डर लागे, क्यों किमे कह देगा, मार पीट देगा। पूछे भी तू ए था। ओ छोरे, हाथ ना ठा दिए कदे, इस घर का नाश कर दे। समझ में आगी? नी तन्नै मैं देख लूंगी फेर। बातां तो समझे तो समझा दिए। खराब माटी करके धरवा दी। अर सुण ले, आगे जाण की जरूरत नहीं उस घर में, एक तलाक तै। अर तेरी इज्जत ही नहीं करदे, क्यां खातर जाया करे तू उड़ै? मेरी और जात तरवा दी। के बात होगी रे, क्यां तै छो में आ रह्या है? छो में नहीं आऊं और के करूं? मामा खिन्नू आली जो छोरी ब्याही जा रही है ना मेरे साला कै, ऐसी कल्याणकारी हो रही उड़ै, इसी जात तारी है सबकी। वा जेठ की शर्म करदी ना, सासू की करदी ना। भाई चिंगरे तै गई है, मेरे धोरै आया था फोन। या महाराणी जाके उस तै ढंग तै ना बोली, इसनै तो बस बड्डली भाभी ए दिखै है, उसकी मेर करे जा या। माँ, मन्नै तो मेरी दोनों भाभियां में कदे फर्क ना समझ्या। मन्नै तो इतनी ए बड्डली प्यारी लाग्गै अर इतनी ए छोटणी। अर मन्नै छोड़, वा तो ना मेरी माँ तै ढंग तै बोलदी, ना भाई की शर्म करदी। उसनै भी तो सोचणी चाहिए माड़ी मोटी। साची कोन्या बोलदी सब तै राजी, उसकी इज्जत कोन्या हो रही उस घर में। बस बड्डली बड्डली आच्छी लाग्गै सै, सारी चौधर बड्डली के हाथ में दे राखी सै। उस छोरी की इज्जत हो जाएगी ना, तो वा भी सबकी इज्जत करेगी। माँ, बड्डली नै आई नै कई साल हो गए, वा सारी ऊंच नीच का, धरया ढकी का सारी जाणे है। अर वा काल परसों ब्याही आई थी, उसनै इब्बे इतना बेरा कोनी। जा तै माँ थोड़ी सी कम वो कर रही है, नी माँ नै प्यारी वा भी घणी ए लाग्गै है। ए, रहण दे, दिखै सै किसा क लाड सै। Our new बता, किमे ताली कुंजी संभाल आवैगी ना उस ताईं, जिद्दे उसनै घर का हेर फेर आवैगा, जिद्दे किमे काम करेगी वा। इब उसनै के बेरा के करो सो के ना। माँ, जिस दिन वा इस लायक हो जाएगी ना कि घर की सारी कुंजी उसनै संभलवा द्यां, उस दिन माँ उसनै भी आगे रखेगी हर एक चीज में। अर इब भी क्या काम में गैला रखे है, कोई भी बाहर भीतर का काम हो, सारी चीजां में आगे लेके चाले है, उसका तो मन में फर्क हो रहा है। अरे, इब थारे मनां में क्यों फर्क आ गया है? उनकी कळ्या इस घर में क्यों करण लाग रहे हो? वे मरेंगे कट कट के, पर थम सूनी ढाल रह लो, बस बात खत्म। अपना काम कर ले जो सै। आए रगड़ वो उड़ै गा रखा था, वो आड़ै शुरू कर दिया। खराब माटी करके धर दी। अरे माँ, इतनी मेर ना भरे, समझा दे, मन्नै देख लिया उसका डोल, वा घर बसाण आले लखण कोनी करदी। कर लिए मामा तै बात फोन पे, कही ये नुका छोरी नै धमका। ठीक सै, एक हाथ तै ताली ना बाज्या करै, इतना तो तन्नै भी बेरा होगा। अरे मन्नै बेरा सै, पर नू तो बड्डा छोटा की तो शर्म होणी चाहिए इंसान की आंख्यां में। बेरा कोनी, वा म्हारै तो कद्दे स्यामी ना बोली सै भाई आज तक। तो उसकी सासू ना लागदी, अर ना लागदी उसकी जेठ, ना तो बोल दे तेरे स्यामी भी। अर तै उसका नहीं बोल लगी ना, तो क्या न तेरे तै किमे कहेगी। ठीक सही, ना सर में दर्द करो मेरे। ये बैग नै ठा ले जा, यो भी मैं ठा के ल्याऊं। बस शाबाश, लागी रही इसका। मैं एक लैपटॉप ल्याके दे दूं, उसमें कर लिए, के बिजनेस चालण लाग रहे तेरे फोन में। अरे क्यों जुलूस काढ रही है ढूंढ का, तू मन्नै न्यू बता दे साफ साफ। के बात? थारे सारे कुणबे नै ये काम आवे के? तेरी या जबान नै मरवाओगी तन्नै, चुप हो जा, तन्नै मारूंगा बेड पे बगा, नक्सीरी आऊंगी तेरे। एक बात तो लगा के दिखा तू, बणाऊं तन्नै लाट साहब का, जे सारा कुणबा जेल में चक्की नहीं पीसो तो। या एक कसर रह रही, या भी कर ले पूरी। अरे यू काम तो होणा, आज ना तो काल होगा। होणा ए है, अर थारे लखण यो ए काम करवांगे। मेरे ऊपर टाटण की जरूरत कोनी, मोल की ना ल्या रहा तू। तो के काम करण लाग रही है ढूंढ में तू? शर्म लिहाज सै तेरे थोड़ी मोटी? के कर दिया? मतलब वो बटेऊ आ रहा था, उसनै भी ओला सोला बोल लगी, म्हारे घर क्यां नै भी ओला सोला बोल लगी। क्या है? तो अपनी माँ रांड नै समझा नै। तू जबान डाट ले, ये मत बोल ओली सोली। मेरी तो जबान ना डटे, अपने घर क्यां नै समझा, अरुण। या डट जाएगी, बताण लाग रहा हूँ मैं। मेरे हाथ लाण की जरूरत ना, समझ गया? देख, देख, गलती करके भी धक्के मारण लाग रही है। अरे तेरे तो किम्मे भी मान मर्यादा, इज्जत, कान कायदे कुछ भी कोनी रहे। मैं तो न्यू सोचूं था समझदार लुगाई आई, मन्नै के बेरा बटेऊ के कान पाट गए हैं। आई तो समझदार ए थी, पर थम तो बोली बनाण की सोच रहे हो, पर मैं के बोली बनू हूँ? तन्ने कौन बोली बना दे, सारे ढूंढ की फिरकी बना राखी है, नचा के धर दिए तन्ने। अर सैनी, न्यू नहीं बोल्या करदे, घर में और भी रहे हैं, तन्ने तो यार भूंडा रासा छेड़ दिया। मतलब मेरी बाहण ने भी न्यू बोलेगी के तू? चल मान लिया गूगा पीर अक तेरी बुआ का छोरा हो, म्हारा बटेऊ है, पर वो उसने घरां देख के मैं वो कहण लगी। मतलब सारी गलती मेरी ए लागे तने? असल में जब तू है तो कोनी के करम का। सारी की ना कहंदा, अक तै घर कोनी चाल्या करता हक जमाण तै। थोड़ी बहुत समझदारी भी होया करे, तेरा तो दिमाग के गोड्यां में जा लिया। तो अपनी माँ के सिखाए पे ना मेरे पे टाडण की जरूरत ना है, मैं किसे की दाब में ना रहूं। ये संस्कार ना दे रखे मेरे बाप ने, बेखाम मैं सुने जाऊंगी सबकी। मतलब ये इसमें सिखाण आली बात आगी, सिखावै कौन था? अरे तेरी देख देख के जब काल ने भाभी भी किमे कहण लागी, ओली सोली बोलण लागी, कित जावांगे हम, के करांगे? वा क्यां ने किमे कहगी, उसके हाथ में तो तेरी माँ रांड ने चौधर दे हाँ, तू एकली है सब किमे कहण आली, मान लिया ना, सुन लिया। एकली हूँ मैं, क्योंकि दाब के तो मन्ने राखो ना थम। मेरे हाथ में तेरी माँ ने धरे है कदे कोई आना, और वो बड्डी के हाथ में सारे घर की चाबी थमा रखी तेरी माँ ने। तो क्यां की कमी छोड़ी है? दिया जबान तो तेरे जबान तै काढण तै पहले मैं सारी चीज ल्याण लाग रहा, जो तन्ने चाहिए, लाली, पाउडर, लिपस्टिक, के चाहिए बस तन्ने और? लाली पाउडर चाहिए, कुत्ते जितनी कदर कोनी मेरी इस घर में। अरे तो फिर वहाँ बड्डे स्याणे हैं, फैसले तो उनने लेणे हैं। अरे मैं करूँ के हूँ, एक न्यू बताइए, किते नौकरी मैं करदा ना, सारा काम भाई चलावै, घर का खर्चा वो चलाण लाग रहा, मैं कहंदा सुथरा लागूंगा के मैं? यही तो गलती होगी मेरे बाप पे, जो इसे निठल्ले के ब्याह दी मैं। जब दो आने तू कमाता हो, तो मैं के किसे की सुनूं? जब ये तो इज्जत कोनी इस घर में मेरी। हाँ, तो जबान इतनी चलण लाग रही, इब किसने बोलण दे, बता दे, जब मेरा सांस पटदा हो तो। सांस तो पाट जा थारा सबका। मेरे बाप ने मुंह बंद कर रख्या थारा, नुए ना दिया इतना दहेज। अरे यार, थोड़ा बहुत बुद्धि पर जोर गेर ले, सब किमे हो जाएगा, शांति रख्या करे। न्यू ना होया करदे, एकदम आंदे घर में चौधर की ताली दे दे, खो खंडा दो सब किमे। मेरे बस की कोन्या शांति राखणी, और ना मेरे बस की सबर। पूछ ले तेरी माँ ने जाके। कुछ भी कोनी तेरे बस का, तेरे बस का है सिर्फ भोंकणा, फांसी तोड़ना, तोड़े दे, देखी जाएगी, नाश तो हो लिया ढूंढ का। बकवाओगे थम, कुतिया समझ रहे हो थम तो मने, जदे तो मेरी थापते कोनी। दे दे ना पानी। देख, पुदीना भी हरा हरा होगा। माँ। हाँ, मधु। तू आड़े लाग रही, मैं तन्ने सारा टोहया ही घरां। के बात होगी? किमे बात करनी थी तेरे तै। हाँ, बता बेबे। मन्ने एक बात बता, घर में बात हो ली जा ली थी, तो सोखी आगे जिक्रा करण की के जरूरत थी? आए, जिक्रा भी ना करूं, न्यू तो वा हाथ तै निकल जेगी। माँ, अगर न्यू ए चालदा रहा ना, तो हाथ तै इनका रिश्ता लिकड़ जाएगा। तो इतना छोह में आया हो उसती, न्यू थोड़ी होया करे, इतनी भूंडी लड़ाई माची है, आपां तो भुगत लेवांगे। हाँ, भुगत तो लेवांगे, तन्ने देख्या नी, उसके गैल के करया था, छोरी गैल रोंदी गई है, इब छोरे ने ना कहूँ के मैं? माँ, मन्ने सारी दिखे है, पर करां के, मजबूर हां आपां। आपां इनका बसाणा है ना कि उजाड़ना, तन्ने बेरा है सोखी जितना छोह है। तो वा सिर पर बैठण लाग रही है जमा, तू भी तो आ रही होगी घर में, कदे किसे के स्यामी ना बोली, मेरे स्यामी भी ना बोली बेबे। तो फिर छोटी छोटी बात तो होंदी रहा करे, जरूरी थोड़ी है सारी बेटा ती बतावे। सारी ना बताई, नुए कही थी भाई अपनी ने समझा लिए, छोरी तो बाहर ना आवेगी। फिर देख लिया थमने किस ढाल समझाई है, दोनों का कुत्ता बिल्ली की ढाल कुत्तक बाज्या है। अर एक बात बता, जै या गलती अपणे सोखी पै होंदी हो, फिर के करे तू? सोखी इसा ना करे, समझ सै उसने छोटे बड़े की इज्जत करण का। तो माँ, या बात मैं कहूँ हूँ, हाथ की पांचू आंगली बराबर ना होया करे। वा छोटी है, उसने समझा देवांगे प्यार तै, समझ जाएगी। अर समस्या का हल छोह कोनी होंदा। अर रिश्ते तो नाजुक डोर तै बंधे होया करे, उनने तो प्यार तै सुलझाया जागा। तो मन्ने उस छोरे तै नुए कही थी, प्यार तै समझा लिए भाई, मारिए ना तू उसके, कोई गलत ना कही। अर घर में है ना माणस कह ही दिया करे अपनी बीरबानी ने। माँ ठीक सै, इब तो कह ली कुहा ली, आगे तै ध्यान राख लिए, मैं इस घर की भलाई खातर कहूँ। ए तू उसके किते आगा आगा हांडे जा, कोन्या मानने वा। कोई ना, देखी जागी। ए मन्ने नू सोची थी, बिना माँ की बेटी है, सासू की जगह पे उसने माँ मिलगी, हैं, अर बड़ी जिठानी की जगह पे उसने बेबे मिलगी, पर उसके समझ में कोन्या आवे, कोन्या सुधरे वा, नकटी हो रही है। माँ, थोड़ा टेम दे उसने, समय बीतेगा ना, वा भी अपना आप समझ जाएगी। ए तू छोड़ ना, उसकी मारी अपने बीच में क्यों कलह करन लाग रही है? नू कर दे, मन्ने पानी तो दे दिया इनमें, थोड़ा अड़ंगा जाम रहा है, यो काट दे। अर गिला गिला सुथरा हो रहा, अर पुदीना ले जी, चटनी बना लिए। ठीक। घणी मेर ना लिया कर उसकी। बगाया खाद? हाँ, बगाया भाई खेत में तो। वो पाइप और रह थे ताऊ राम किशन के, वहाँ भी ठा के दे आया। तो पाइप अपने लिया भाई, न्यू दूसरे के कै दिन मांगेगा? के ल्यावा, के करे, के ना करे भाई, मेरे तो समझ में नहीं आ रहा। बिरान माटी हो रही है। जी तो ऐसा करे है, खेत में जाऊं और एक जोड़ा ले जाऊं गेल्यां, घाल के उड़े लटक जाऊं, सब क्यां तै छुटकारा मिल जाएगा। 6 महीने तेरे ब्याह ने कोनी होए हैं, इब तो पहला तन्ने छुटकारा चाहिए है। दाऊ मेरी नाक कटवा दिए, लोग के कहेंगे, अक छोटा भाई संभाल के कोनी राख्या गया। सुहाण कोनी थी, बैठा बैठा देखेगा। तो भाई के करूं मैं, मेरे तो किमे समझ में नहीं आंदी। घर आऊं, थारी मानूं तो मन्ने एक बै न्यू लाग्गै सब किमे ठीक सै, कोई बात नहीं, राजी रजा में हो जाएगा। पर उस धोरै, रांड धोरै जांदे ही साथ ओली बोली बोलण लाग जाए, टोटरे पै हाथ नहीं टेकण देंदी किसे नै। एक बात बता, लुगाई ए घर चलाया करै अर लुगाई ए घर पड़वाया करै। जब वा अपणा बल नहीं ढलती, तो तू ढल ज्या। सारे एक से थोड़ी ना होया करै। वा तो बाळक बाजेगी, आपां कोनी बाजां। भाई, ये बात कहणी आसान लाग्गै आपने। या तो भाभी इसी है, सारी बात मान ले है, सारा काम कर दे है। अर वा भाई, के बताऊं आपने, कोए तीसरी चौथी क्लास में पढ़ण आली बाळक थोड़ी है। ब्याह शादी है, किमे जिम्मेदारी तो समझो घर की, पर ना, उसके न्यारे सीन सिलेमे चल रहे हैं, कैसेट दिमाग में बेरा नहीं के चल रही है। मेरे ना चलदी ढूंढ में, मेरा न्यू ना होंदा। तो देख, तेरी भाभी इस घर तै न्यारी कोन्या, अर मैं इस घर तै न्यारा कोन्या। ना वा तेरे तै किमे कहंदी, अर ना मैं कहंदा। हमने बेरा है तू किसा है, म्हारे तै सफाई देण की भी जरूरत कोनी। भाई, आप तो को ना, आपने ना मैं कहंदा किमे, पर किमे राह घाट तो घालो इस चीज का। भाई, सारे खातर वा बाळक सै, राह घाट यो ही है, जिस बल वा कह है ना, उस बल सारे चाल लो, अर जो कह है मान ले भाई, घर तो अपणा ही बसेगा। भाई, न्यू थोड़ी होया करै, सुई के नाके में काढण की सोच रही है सारयां नै। क्यूकर चाल ल्यां उसकी, क्यूकर मान ल्यां? हक की बात मानी जा करै, हक की सुणी जा करै, बेफजूलगी कहण लाग रही है, मुंह माई बकै है। किमे बात कोन्या, समझ जाएगी। अपणा घर एक न्यारा कोन्या, सारा घर नै या ए घल्या है। बेरा नहीं भाई। मुंह उठा के देख ले। मन्ने तो इसा ही लाग्गै है, अपणे घर में सब तै फालतू राड़ रहे है। अर आप के सोचो, मन्ने समझाई ना है? राजी बोल के मन्ने समझा ली, दाऊं ढाल सारे बाजे बजा के देख लिए, पर ना, आगे पाछे सौ पारा जाओ तेरी उसका। फांसी तोड़ेगा, बकवास मारण लाग रहा तू, तू समझ गया? रोटी खा ले जाके नै। समझ रहा हूँ भाई मैं तो। इसी हवा होगी, शायद खुद हो गया। किस किस नै समझांदे हांडांगे हम? मधु ए बेटी, चा ले आवे नै, तड़के की नसीब ना होली। ले माँ चा। तू बना के ले आई है? और के, मैं ही ले आई हूँ बना के। के बात, मैं के घर के काम कर ना सकती? ना बेटी, थारा ही घर है, थमने ही करणा है, और कौन करेगा? माँ, मन्ने थारे ते एक काम था। अच्छा, काम था जदे तो चा बन के आई है। वा बात कोनी माँ, चा तो मन्ने चढ़ा ए राखी थी, मन्ने बेरा था आज थमने सवेरे के चा ना पी। हाँ, फिर बता दे के काम है। वो 5-1 हजार रुपये दे दो और मैं सूट साट ले आऊंगी। ओहो, मैं भी नू सोचूं, या आज उल्टी गंगा कुकर बहवै है। उल्टी गंगा आली कौन सी बात आ गई माँ? इब थारा बेटा तो किमे कमाता कोनी, जरूरत पड़ेगी तो थारे पे मांगे जांगे, मेरा खर्चा कित तै चालेगा? फिर हम कद नाटां तने तेरे खर्चे तै? मधु ने कह दूंगी, वा दुआ ले आओगी तने। तो क्यों कह देगी मधु तै? मैं नौकर हूँ के इस घर की? अक सब क्यां में मधु मधु आगे रहोगी ना, मैं भिखारी जो उसके आगे हाथ पसारूंगी। नौकर क्यों है? जब मधु इस घर में आई थी नई नई, तो मैं उसने दुआ ल्याया करदी। इब तू नई नई आई है, तो वा तने दुआ ल्याओगी। दन्नू कट्ठी ले आइयो सामान। जब तने अच्छी ढाल बेरा है, उसकी गैल मेरी एक मिनट ना बनती, तो उसकी गैल चली जाऊंगी मैं बाजार में। तेरी ना बनती किसे गैल, कम ते कम छोरे गैल बना के राख लिया करे। मेरी ना बने किसे गेला, जे थारे ये लखण रहे ना, तो अपने छोरे का घर उजड़वाओगी तू। लखण ना हम के कर रहे हैं, तै तो जमा चढ़ दिए जा है। वो बड्डी ने राख लिए फिर छाती के ला के, वाए पाड़ देगी तेरे पूरे। मैं तो दनुआए ना राखूं, फिर कोई रवे भी। बेटा, क्यों रोज रोज गाम ने तमाशा दिखाया करो तुम? थारी हिम्मत क्यूकर होई मेरा हाथ लगाण की? अरे तन्ने शर्म आई? जेठ पै ठांदे होनी। के यो? है किमे थोड़ी मोटी शर्म तेरे? अपने भाई ने समझा। चुप है, बहुत हो लिया तेरी, बहुत सुन ली है। के है? के सोकी भाई? कितना मानू, कितना सहूं मैं? आपां क्या कर देने? बालक सै, सुधर जाए, समझ जाए, बड़का ही काम है, के है? थम सारा कुणबा के चाहो, अक मिलके मन्ने दाब लोगे, पर भूल जाओ, मैं ना दबूं थारे ते। तू कोन दबदी, तेरे तो जुबान जुबान चाल्या करदी, बात भी चालण लागे। अच्छा, मेरी कमी दिखगी तने, अपने छोरे के हाथ नहीं दिखे चालते, इन्हें शर्म नहीं आई, मेरा हाथ ला दिया। बालका बराबर है तू, उसके हाथ ला दिया तो के पाप कर दिया इसने, समझावे था। माँ, किसे ने किमे पाप नहीं करया, मेरा खोट सै जो आज ती तेरे समझांदा आ गया मैं। के कमी छोड़ी थी मन्ने? ये संस्कार हैं, ये काण कायदे, बड़े की इज्जत न्यू होया करे। अब तू हाथ ठाओगी, तेरा जो मन में आओगा वो बकेगी तू। जितने दिन तने मैं समझाई हूँ ना, इतनी अगर तू खुद समझ मन्ने बतेरी समझा ली, के समझाऊं, इसने समझाऊं मैं? आज ना बोल दिए माँ। बस। तो ये मेरे हाथ मत लगा दिए, समझ गया? के करेगी ना तू? अरे बस रहण दे। के करेगी, न्यू बता। छोरे। ये ढूंढ में तै लिकड़। इब्बे लिकड़ इस ढूंढ में तै। मन्ने ना चाहिए, ना जरूरत मन्ने क्याहें की। तो मन्ने भी तेरे जैसे लोग की जरूरत कोनी। अरे रुक जा, मत। इस ढूंढ में तै बाहर लिकड़, इस ढूंढ में जगह है नहीं तेरे खातर। छोड़ दे रे माँ, राज चले है ना, राज चलावेगी, अपने घरां चला, अपनी मनमर्जी उड़ै कर जो किमे करना है। छोड़, छोरे। माँ तू भीतर चाल। अरे ढूंढ में पां टेक दिया ना, काट के दाब दूंगा। मन्ने भी शौक कोन्या थारे ढूंढ में पैर टेकण का। अरे रुक जा बस, अरे रुक जा, तेरी जबान ने रोक ले। लिया जा, उरे ते ही गई होगी। माँ जाण दे ने, मरण दे ने, कटेगी रांद। रोज रोज के तमाशे हो रहे हैं। भाई, लोग चाल माँ भीतर, देखण दे लोगां ने तमाशा, बतेरा देख लिया। अरे भाई प्रदीप कोन्या आया मेरे पे, दोफारा हो रहा है भाई, सांझ का आऊंगा। हाँ, फिर खेल लूंगा थारे गेली ताश है। इब उसने बुला ले, सतीश ने। हाँ। बाबू। ठीक। सविता, के हो गया? क्यां तै रोण लाडो? धक्के मार के काढ दी उनने मैं घर तै। धक्के मारे हैं? उनकी इतनी हिम्मत होगी के? मैं आप देख लूंगा बेटी, रो ना बस तू। आज तो शुक्र है धक्के मार दिए, ना तो जिस दिन तै ब्याही गई हूँ ना, रोज तोड़े हैं, रोज उठती बैठती के मारे हैं। वो तो मैं मुँह ना बताऊं थी, अक तन्ने दुख होगा। ए, तू किस माटी की बण रही है, नू तो बता दे। उनकी मार खाणी जरूरी थी के? तेरा बाप जीवै सै, मरया कोन्या सै, तू मेरे आगे बतावै रे। मन्ने के बेरा था अक कल ने नू धक्के मार देंगे। सारी चौधर मेरी जेठानी के हाथ में दे राखी है। मैं तो भिखारी की ढाल नू हाथ पसारे रहूं उनके आगे कि इब या चीज चाहिए, अरे इब या चाहिए। तू चिंता ना करे बेटी, तू ऊपर तो कोनी पड़ रही, ठीक है? मैं आप देख ल्यूंगा उनने। उनके लेखे तो ऊपर तै पड़ रही हूँ। नू कह तेरे बाप नंगड़ ने के दिया था म्हारे तै, हमने राखा तने। बेटी ब्याह सकूं ना, बेटी का हक भी दुआ सकूं सूं मैं। कदे स्याणे बणते हो। मेरी बुआ की इसी तिसी हो रही है सारी, करवा दिया इसे घर में रिश्ता, ना वो नंगड़, ना तो सुसरा 1 रुपया कमाता, सारी हाण ऊकी माँ तै मांगे जाऊं भिखारियां की ढाल। ए जी, तो वा नू कदी ऐश करेगी, छोरी ऐश करेगी, मन्ने के बेरा मेरी बेटी का जीवन दुखी हो जाएगा। मेरा ए जी जाणै हो तो मैं किसी ऐश कर रही हूँ उड़े। ए लाडो, मेरे तू एक छोरी सै, ए तू ही दुखी होगी, मेरा के जीणा सै? मन्ने ना बेरा, पर मैं ना जाऊं उस घर में, कह दिए उनने। ए तू के कोन जा, मैं कोन घालूं तने, वो तो हाथ जोड़ेंगे, पां पकड़ेंगे, नाक रगड़ेंगे मेरे आगे। घाल दे चौधरी साहब तेरी बेटी ने, हैं? कोई बात हुई? और तने फोन फान करना चाहिए था ना, बाबू मेरे गेली नू करे सै। दिखे तने मेरे हाथ में फोन? फोन ने ना दिया मेरे ते तो, उसे दिन तोड़ दिया था फोन तो, जिस दिन तेरे ते बात करूँ थी। तो फोन तो हमने दिया था, के उनका कमाई का सै? तोड़ दिया उनने, बोले घणे अपने बाप ते बात करनी आ के तने। पाई पाई का हिसाब ले लूंगा उन पे। लाडो, दोफारी में आई सै ना, बेटी तू नींबू पानी बना ले, पी ले। चल, फ्रिज में धरे नींबू। पी रख्या नींबू पानी। ए, मैं बना दूंगा, चिंता ना करे, मरया कोन्या सूं मैं। इतनी बड़ी बात ना थी जितनी थमने सारया ने मिलकर बढ़ा दी वा। अर थम रोक ना सको थे जब उसने घर तै काढे थे? राम राम के कहेगा? नू कह देंगे भाई भाभी घरां थे अर उसने काढ दी, रोके कोनी। कोए किमे कहंदा हो चाहे, जब तक मैं अपणा आप ने बड्डा मान्या करदा, मन्ने हर कोशिश करी थी अक घर नहीं पाटै। जब छोटे मुंह पर तमाचा मार दे, तो बड्डे का के मान रह जा है? अर के मेरी बातां का रह गया? उसते तो बढ़िया यो है, चुपचाप बैठ के तमाशा देखे जाओ, जो हो रहा है उसने होने दो। मैं सारी समझूं जी, अपने सर के ऊपर बाप का साया कोनी, तो बड्डे आपां हाँ। बेइज्जती होगी, वा अपनी होगी, इज्जत बनेगी, वा अपनी बनेगी। इसका मतलब यो थोड़ी है, अगर अपनी बेइज्जती होगी तो आप अपने घर ने बिखरण देंगे। कहना आसान है, पर जद आदमी का जमीर पर चोट लग जाया करे ना, फिर उस खातर कोई रिश्ता किमे मायने ना रखता और ना कोई जिम्मेवारी। तो इब करोगे के थम? सोकी अपने बालकां बराबर है, आपां उसके बारे में नहीं सोचांगे तो और कौन सोचेगा? तो जो लिख रहा है वही होगा, अपने करे कुछ ना होवे। भतेरा करके देख लिया मन्ने, या बात सोकी भी समझ रहा है। कित खू री सै? बैग पैक कर दिया है मेरा? नहीं। कर दिया बैग पैक। क्यों टेंशन में तो इस तरह हो रही है, नहीं जाऊँ के ड्यूटी पे? मेरी चिंता हो रही है तेरे। चिंता भी सै, और ड्यूटी भी करे सरेगा, ना कमाओगे तो खावांगे के? फिर के बात होगी? क्यों टेंशन में बैठी सै, मन्ने बता, के बात सै तो? चिंता तो नू सै, सौकी का अर सविता भाभी का रोला हो गया। अर भाई ने उस पै हाथ ठा दिया, अर वा घर तै काढ दी। घर तै काढ दी? हाँ। यो तो होणा ही था, बेरा था मन्ने, जिसे उस टिंगरी के लखण सै ना, घर बसाण आली तो सै कोनी। अरे मैं जाणू हूँ ना, कती तली तोड़ तै ही। उसकी दादी ने एक बार रोटी मांगी थी उस पै, उसने चाखी के बांध दी वा। अरे ये करोड़े तो उसका आगे आणे थे। अर मैं तन्ने कहूँ सूं, पहला काढणी थी वा घर तै, थम वार कर रहे थे। के काढणी थी? सोचा तो नू थे अक ढूंढ कुकरे बस्या रह जे, पर उसने उजाड़न में कसर कोनी घाली। उजड़ना तो था ए, मैं तो मेरी गलती मानू हूँ, मन्ने ना बताई पहले कि इस टिंगरी के किसे लखण है। मैं तो नू सोचो था ब्याह पाछे सुधर जाएगी, जिम्मेदारी पड़ जाएगी तो बालक समझ जाया रे, पर उसको तो कोई समझ में ना आई। जो होणा था वो तो हो गया, पर ये मेरे नू चिंता हो रही है, उसने क्यूकर उल्टी ल्यावां? अरे उल्टी ना ल्याओगे तो ठीक रहेगा, ना तो तेरा भाई कुआं खा पी के मरेगा। ऐसी कल्यागारी लुगाई घर में राखण की कोनी होंदी, गाम में नहीं राखे, घर ने तो दूर। अरे ब्याह के ल्या राखी है, नू कुकर धक्के मार द्यां। इब उनने तो टाबर बुद्धि आली बात कर दी। टाबर बुद्धि आली कोनी, समझदारी आली बात करी उनने तो। अर बात सुन, घणी भड़क ना ले, ठीक सै? मेरे बैग पैक कर दियो तो पकड़ा, मैं लिकड़ूं, मैं भी लेट होण लाग रहा हूँ, ट्रेन का टाइम हो रहा है। बैग तो पैक है। माँ कित जा रही है? बाहर नहीं है माँ। छीनू? भाई न्यू ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी बता। हिम्मत जमा ठीक कोनी बेबे। ठीक कोनी? इसी के बात होगी? चल, भीतर बैठ के बतलावांगे आराम तै। बैठ। ये बता, बात के सै? के बताऊं, बताण जोगा कोनी बेबे, जमा पाणी फिर लिया ऊपर का। तो किमे बात भी होगी, इतना दुखी क्यों हो रहा सै? हाय, तन्ने तेरा छोरा का तो बसा लिया घर। हाँ, तेरे भतीजे का देखा है, मार कूट के घर तै बाहर काढ दी उनने। हाँ, खून के आंसू रुवा रही है छोरी। बाहर काढ दी? हाँ। न्यू कुकर? इसा घर टोह होगी ना, छोरी नू ही बनेगी। और स्याणे आदमी नू कहा करे, घर हीणा बेशक हो, वर हीणा नहीं होणा चाहिए। छोरी का मार कूट के इसी बुरा हालत करी सै, समझ में नहीं आती म्हारे। ओड बड़ी बात होगी, अर मन्ने बेरा ए कोनी। म्हारली ने तो पक्का बेरा पावैगा, पर मेरा आगे जाणबूझ के जिक्रा कोई ना करे। इसने न्यू बेरा सै, जै सासू ने बेरा पाट गया, तो तेरी चुटली ने पाड़ देगी। बेबे, इस बात का मन्ने कोनी बेरा, चाहे लठ मार, चाहे घूंसे मार, चाहे लात मार, उनकी छोरी घर ना बैठेगी ना, जिब मेरी छोरी की इज्जत होगी। ये तू नू बता, जिसकी बेटी घर ना बैठ जा, ये उसके बाप पे के बीतेगी ये? भाई, मैं समझू हूँ तेरा दुख, अर तू चिंता मत करे, मैं सूं ना, तू क्यां ने खाया। जै या भी इनके घरां नहीं बिठा दी ना, तो मेरा नाम भी अनीता नहीं। उनने जब्बे न्यू बेरा पाटेगा, अक बेटी का दुख के हो सै। ए जिब्बे तो आड़ै आया सूं, भाण भाई का किसने बांट्या, नू बता दे। ए उसका तो माँ भी कोन्या, ना माँ आगे जिक्र करे, मेरा आगे तो आधा दुखड़ा रोवे सै। बात तो भाई तेरी भी सही है, माँ का तो न्यारा ही फर्क हो सै, पर तू चिंता ना करे, उसकी बुआ रही माँ बरगी, अर तू ना भी आवे ने फोन कर दे रे, तो मैं फोन पे गंडा बांध दूँ उनका तो। अर सब तै बढ़िया बात तो भाई या सै, संदीप आज ए ड्यूटी पे गया है अर एक डेढ़ महीना में आवैगा, इसका इलाज तो मैं आज ए बांध दूंगी। बस बेबे, किम्मे कर ले, मेरी छोरी की है ना, ससुराल में इज्जत होणी चाहिए, मन्ने शांति मिलेगी। देख। अरे इब या शांति मेरी सै, नू समझ ले, वा छोरी ठीक नहीं रहोगी ना, अरे उसने उस परिवार में, घर में कोई इज्जत नहीं मिलेगी, इतना मैं शांति तै कोन्या बैठूं। बस तो मैं नू ही चाहूँ बस। मेरी बेबे पाड़ तुआड़ा कर दे सब क्यांहे का, उनका भी आँख हो जाए। आँख है, मैं नू कहूँ आगे है, गेल ना भी लाग जाएंगी दो दो। वे तो सागी नू कहेंगे, हाथ जोड़ के ले आवेंगे। कोई बात कोई, कोई नू सोचा, बाप सै एकला के करेगा? नू को ब्याह ना रे, बाप तो इसी चीज हो ना, समलट दे देगा। कोई बात नहीं, तू बैठ, मैं चाय पानी बनवाऊँ तेरे खातर। ए भला पानी लिया, मैं तो कालजा लिकड़िया था, जमा तिसा मर गया मैं तो। कालजा ने डाट ले। निकल। माँ, निकल। माँ की बच्ची है। माँ, मेरी के गलती है, तुम नू बताओ। गलती मेरी सै, जो मेरी भतीजी तेरा भाई का ब्याह दी। ना उसका रिश्ता हो था किते, काम धंधा वो करै कोनी किमे भी। माँ, रिश्तेदारी तो रिश्तेदारी के काम आया करै, अर जो थमने रिश्ता करा दिया तो के बात होगी? ब्याह तो होणा ए था। फेर ब्याह होणा था तो किसे और गेल, मेरी भतीजी की जिंदगी क्यों खराब करी? माँ, जिंदगी तो सविता नै म्हारे सारे घर की ही बर्बाद कर राखी है, पर हमने थारे आगे कदे शिकायत ना करी इस बात की। अच्छा, म्हारी बिल्ली अर हमने म्याऊं, इसी सहर होगी के वा, अक जो सारे घर के मुंह में घालण नै होई रह सै। मन्नै नू ना कह्या माँ, पर सारी हाण स्यामी बोलना, हर एक बात का उल्टा जवाब देणा, और किसे की नी, कम तै कम जिसकै ब्याही आ री है उसकी तो इज्जत कर ले, हैं? चार माणसां में बैठ्या हो ना तो भी इसी भुंडी तारै, उसनै शर्म ना आती कती भी। सारी शर्म थारै बंध री पल्लै, हैं? म्हारै के शर्म सै? अर तू जिस घर में आ री है, मैं भी उसकी बुआ ही सूं, तो न्यारी कोनी है के खानदान के सामने। तो बुआ है, खानदान की है, मान गई माँ तेरी बात है, पर इब अपणे घर में क्यों खुंड बजाण लाग री? मन्नै नू तो जवाब दे दे। बजा राख्या सै खुंड, लिकड़ आड़ै तै। ठीक सै? कोई जरूरत कोनी मन्नै इसी बहुआं की। तेरे पीहर जा, तेरे भाइयां नै भी बेरा पाटै। मैं क्यों जाऊं मेरे पीहर? मैं घर तै बाहर गेरूं हूँ, मैं फालतू बोलूं हूँ, किमे नुकसान करूं हूँ मैं? तू चाहे किमे ना कर दियो, मन्नै इस घर में कोनी राखणी। पर मैं इस घर तै कित्ते ना जाऊं। तेरी के हिम्मत सै कोन्या जाऊं? चली जा। ये शर्म की थी कि न्यू बिना चाल के कोनी जा। ये बेरा पाटैगा उननै भी, अक भाण का दुख के हो सै। हाँ बेटी, बता, के बात सै? बात के होती माँ, मामा आया था। हाँ। अर वो सविता खातर कह के गया है कि मेरी बेटी उन्नै दुखी कर राखी थी। अर या बात मन्नै सबेरे जिक्रा करया था थारे जमाई आगे। हाँ। वे नू बोले, बोले, ममता, अपणी के गलती है, ना गलती माँ और की, गलती तो सारी सविता की है। बस उननै मौका देख लिया कि घरां कोए कोनी, माँ नै मैं धक्के मार के काढ दी। नू बोली, जै उस घर में मेरी भतीजी की इज्जत कोनी, तो इस घर में तेरी भी कोई इज्जत कोनी। लिकड़ जा आड़ै तै। बेटी, गलती तो म्हारी ए है, जो हमने रिश्तेदारी में रिश्तेदारी जोड़ दी। रिश्ता तो हमने नू करया था कि रिश्तेदारी में रिश्तेदारी की दाब होया करै, पर मन्नै नू कोनी बेरा था कि वो मेरी बेटी की जिंदगी खराब कर देगा। रो ना, चुप हो जा, अर कती भी चिंता ना करै। इब थारा भाई आ जा है, वो समस्या का जरूर हल निकालेगा कोई ना कोई। भाभी, मेरै नू ना समझ में आता, मैं कदे इस घर के फैसले के बीच में ना बोली, कदे मन्नै उनकी पलट के जवाब ना दिया। अर आज मैं इसे दोराहे पे खड़ी कर दी, नुन्ना पड़ूं तो कुआं, नुन्ना पड़ूं तो झेरा। रोवै ना बेटी, बेरा, बेरा मन्नै तेरा। के करां, उन्नै तो इसे बात का फायदा देख लिया ना। मैं हमेशा नू करी जांदी, मेरी छोटी भाभी बाळकां बरगी है, टाबर बुद्धि आली बात कर जा, मन्नै कदे उसकी बातां का बुरा ना मान्या, पर आज उसने मेरा ही उजाड़न की राह लगा ली। दिमाग ना, उतना ही भरता है। कती ना रो, अर जमा चिंता ना करै, सब कुछ ठीक हो जाएगा, ठीक सै? अर तू एकली थोड़ी है बावली, सारा परिवार तेरी गैल खड़्या है। दे भाई, और किमे ना ना, तो अपणी भाण कानी देख ले, इस खातर तो झुक कर रह सकां हां। किस माटी के बण रहे हो? मेरे तो या बात समझ में नहीं आ रही। क्यूकर भूल गए? उसने हाथ ठाया था आपके ऊपर। वा भी इस घर की इज्जत है भाई, जद समाई कर रहा हूँ सब क्यां की, अर तेरे तै भी कहूँ हूँ, तू भी कर ले। बस या बाहण के ऊपर बात आ गई, जब जाके हाथ बंध गए, करां तो और करां के? अर तू चिंता ना करै, म्हारी गलतियां की सजा तन्नै ना मिलै। भाई, थारी कोई गलती कोन्या। वो कह्या करै नै, लुच्चा गुंडा सब तै ऊंचा। शर्म आला तो भीतर बड़ जे, अर बेशर्म नू सोचै मेरे तै डर गया। वो एक काम उसके गेल्या हो रहा है, आपां आड़ै मजबूरी में बंध गए, अर वा नू सोचेगी, अक हाँ, मेरे हाथ ऊपर ना हो गए। पर मैं तो थमनै याए बात कहूँ, भाई, हक सिर की ओटो, बेहक की कै दिन ओटोगे? अर तू कै दिन भाई बर्दाश्त करेगा? घर सारी उम्र तन्नै बसाणा है। कोई बात कोनी, एक की तो चाल्या करै घर नै, उसकी चाल लेगी। तो इब के करां बेबे, घरां कुकर बिठा कर राखां? यो गाम राम ताने दे दे के मार देगा। आ जाएंगे थोड़ी देर में वो, मांग लियो तम माफी। माफी क्यां की होती माँ, जब ल्याण लाग रहे सारी चीज कर ली, माफी की भी कसर रह रही है। तो माफी मांगे तो छोटे बाप का हो जाएगा तू? जितना कहा जा उतना कर लेना है। तो कर लिया भाभी, मैं तो सारी मानदा आया हूँ, आज ती भी, इब्बी भी, आज भी मान ली मन्नै तो। बस बात इसके ऊपर आ गई, छोरी के ऊपर। देख लिया भाई, आगी ना एक दिन में आंख्यां में डीड। मन्ने नू बेरा था, नू बलमावेंगे। हाँ, तो इसे भले कोन्या ये, न्यू मानणिये। ये मान गए ना, हाथ जोड़े हैं ना। बुला दी फोन करके ना। इब आगी के समझ में सारा कुणबा का है? पहले समझ में आ जा ना, तो इतनी बड़ी कहानी ना होणी थी या। जितने आदमी लेके मेरी छोरी ने ब्याह खातर आया था ना, उतने आदमी अब तेरी नाक रगड़वाऊंगा चार पे, जिब मेरी बेटी नै घालूंगा। मौसा, नाक रगड़ण में म्हारा किमे जोर ना पड़ै, जब उसतै तेरी इज्जत ऊंची होंदी हो तो। अच्छा, इब बेरा पाट ग्या इज्जत के हो सै? हाँ? अर छोरी का मार मार के बांदर बरगी बना दी, कोई बात हुई कोई? ये मारी मेरी बेटी को, मैं बताऊं तने। तो कोई बात ना जी, गलती होगी, कहण लाग रहे, हाथ जोड़ण लाग रहे, पां पकड़ाई बाप की। चौधरी, थोड़ा आराम तै भी बोल ले, निरी निरी गलती छोरे की भी ना थी, कुछ थारी छोरी ने भी समझाया करो। सारा काम करा मेरी बेटी, मन्ने बेरा सै, सारे संस्कार दे रखे सै। तो कोई बात नहीं, मैं जोड़ूं हाथ, जो घर की ताळी है मैं तो उसका हाथ में दे दूंगी, वा कर लेगी सारा। घणे बढ़िया रहोगे, ताळी दे दोगे तो, नहीं तो जेल में जांदे देर कोन लागेगी सारा कुणबा ने। मैं तो सोचा किमे बात कोन, किमे बात कोन है। या तो बात सै, पूरे ते तो नाश हो रहा है। चाय पाणी पियो, जो किमे होणा तो हो गया, वो गलती। के बैठू, बैठण जोगा कोन्या? हाँ, रोळा करो, अब इनको तो बैठ जा। मौसी, इनकी बात तो चल ठीक सै, ममता का के कसूर था? वा थमने क्यों काढ़ी? कसूर किम्मे कोनी था, बस थारा आंख करणी थी। ज्याए तो आज हाथ जोड़ी म्हारा आगे खड़े सो, थारा तो घणा ऊपर नै मुंह हो रहा था। मौसी, थारा आगे तो म्हारे वो भी हाथ जुड़े हैं, क्यों थारा अर म्हारा नाता इसा रह गया? अर जो थोड़े बहुत नाते की शर्म उसने भी सिखा देते, तो आज यो दिन ना देखणा पड़े। न्यू बात बणै कोनी, यो काम तो तलाक होए पाटेगा बेरा इन्ने, है ना माँ? आजा संदीप बेटा, तेरी जरूरत थी, ये वो हो जाएगा न्याय, देखिए, एक का नाक पै लार देगा, आज फालतू बोलोगे तो। मेरे भाणजे की जरूरत थी मन्ने। सही कहण लाग रहे हो। अर मैं बता द्यूं सूं, जै मेरा मामा की छोरी इस घर में थम लियाए, तो थारी भाण नै मैं नहीं लेके जाऊंगा। उसका जब तलाक नहीं होया, तो बता दूं, थारी भाण आड़े रह जाएगी। संदीप बेटा। बेटा, तू के बोल रहा है तुम्हारे? सही बोलण लाग रहा हूँ मामा। अरे मैं तेरा मामा हूँ, तेरा आंखां पर्दा पड़ रहा था। हाँ, कंस मामा तू। तन्ने कोनी बेरा था के मामा, के तन्ने तेरी बेटी ते किसे लखण दे रखे सै? अरे माँ, तू मुंह न बना के मामा के गेल गेल आगी। मन्ने बेरा था, ये लखण होणे हैं मेरे घर में, जिब्बे मैं ड्यूटी पे ना गया। अर बात सुनो, तो उसने फोन कर दिया मैं तूने, मेरे तो रह के न्यू न्यू कहाणी होली, सैट देणी आ जाओ, ना खराब माटी होणी सै। अरे माँ, तन्ने बेरा सै, ये वा घर कोनी बसावे, उजाड़ेगी इनका, गोली खाणी पड़ेगी उस आदमी ने एक दिन। एक दिन क्या ना साहब, या तो हो रही थी हकीकत। और भला हो आपका, मैं खुद ल्याके राजी कोना, ठीक हो थे। अगर मेरी बेटी ले जाओगे, दाब लुआ दी चुकर तरीब होगी ना शांति। अपनी ना घरां बैठे रहो, किम्मे करो, पूजा पाठ, मंदिर बनवा दो उसका, ना चाहिए हमने। सही कहा भाई, जो होगी, वा देखी जागी। इसकी छोरी का धक्के मारे थे, उसका तो बेरा नहीं, इसका जरूर धक्के मार के बाहर काढ़। इस तरह का नीच आदमी हो जा ना, वो किसे रिश्तेदारी ना शांति तै कोन रहण दे। तो कितने की नवांगे भाई? सारी तो ओट ली। चौधरी, इन मुच्छां का, इस पगड़ी का किमे ना बनता, जो बसे बसाए ढूंढां ना उजाड़ दे। अरे यो तो डूबे रहा था, डूब तो मेरी माँ गई। अरे सूनी ढाळ सारा काम दगड़ दगड़ करण ला रही, तेरी इज्जत करे, तेरी सेवा करे, उस चीज ना भूल के तू, तन्ने तेरा भाई दिख गया। अरे सेवा पाणी करण ते इतना भाई ना आवे तेरी बुढ़ापा में, वा करेगी के मैं करूंगा? वो तो घणा जोर ना लगावे, मैं कोर्ट में अब न्याय कर लूंगा। कोर्ट में मैं केस गिरवाऊंगा, क्योंकि मेरा घर सै यो, मैं मेरे घर ने खराब कोनी होने दूं। जमाई सूं इस घर का, दूसरा बेटा ला लियो। तन्ने कदे जरूरत पड़ेगी तो मामा एक काम आओगा। ठीक है? हाँ, जा, मामा, तो, हाँ। बड़ा ना लगावे। हाँ, देख लूंगा कोर्ट में आज सारे जने। ठीक है। हाँ। के खिन्नू खिन्नू करे माँ? अरे इब तो नो ले थोड़ी घणी, इब तो शर्मा ले। कोड बड़ी गलती कर राखी है तने। बस करो आप भी, क्यों माँ ने सुणान लाग रहे हो? भाण भाई का नाता इसा हुआ है। माँ भी मामा के बहकावे में आ गई थी, जा तै कह दी माड़ी मोटी, कोई बात कोन्या। जे इब भी घर बसा बसाया रह जाएगा ना, तो कुछ कोनी बिगड़्या। घणी सी गलती तो मैं तेरी मानू हूँ, माँ ते भी ज्यादा। अरे ओड बड़ी बात होगी, कम ते कम मेरे धोरै फोन तो कर दे रे कि न्यू न्यू बात हो रही है, आ जाओ। बेटी, गलती तो मेरे पे हो रही, मन्ने माफ कर दे। मन्ने न्यू ना देख्या अक मेरी बहू का के कसूर है इसमें। तेरी तो कोई गलती भी ना थी, बस अपनी भतीजी के मोह में न्यू सोची इसने घर तै काढूंगी तो वा बसी बसाई रह जाएगी, पर उसके लखणां का मन्ने भी ना बेरा था। ना चौधरण, छोटे आगे हाथ नहीं जोड़्या करदे बड़े। कोई बात नहीं, हो जा करे गलती। जो किमे होणा था वो तो हो लिया। अर तू न्यू ना समझे कि हम किमे फैसला ले लेंगे, थाने में, कोर्ट में, तहसील में आड़े घसीटांगे ना, हम भी रुकांगे। 6-7 महीने में सबके अक्ल आ जाया करे, उसने भी अक्ल आ जाएगी, सीख जाएगी, संभल जाएगी, आड़े आओगी वा। अरे ठीक है साहब, जो आप आड़े आ गए, अर यो फैसला ले लिया, जो किमे होया करे बढ़िया खातर होया करे। बैठो, किमे चाय पाणी पियो, फेर इब किते नहीं जाणा, छोरी बणा ले ने।